सरपंच साहेब ई गरीब में पैदा ले बिया, लेकिन ई अमीर के सपना देखेले। यही खातिर शेखरवा के अपना जाल में फंसा ले बिया। शेखरवा के फंसावे के एकर किस्मत शेखरवा के तिजोरी पर बा, लेकिन ई कितना कोशिश कैलस तबो ओकर तिजोरी के ई हासिल ना कर पैलस। तबे एकरा इतना जलन भइल जौना के हिसाब ना। तब एकर तिजोरी वाला सपना पूरा ना भइल, तब ई ठान लेलस कि हम आपन बदला जरूर लेम। एकरे फायदा उठा के एकरा के कुछ लोग खरीद लेलस। आ एगो कांड जौन बाजार में भई रहे तावना के ई साबित कैलस कि उ लोग के घर में भइल बा, ताकि उ लोग बदनाम हो जाओ। ऐसन नीच लड़की के जरूर सजा देवे के चाही सरपंच साहब। जरूर एकरा के सजा देवे के चाही। ई सब बात झूठ बा, ते एकरा पर गलती इल्जाम लगावतारी। तोरा साथे लखा होई त ते का करतुस? हमरा लागता कि ई भकुआ गइल बा। रे बात कोची बा बताओ? तोरा के कौन घूस देले बा? रे घूस ले थोक बेते। अच्छे तो हमरा ते सवाल के जवाब बताओ। तोहर पहले अंडा के दुकान रहे, ई सोच बा कि ना बता? हाँ ई तो सच बा, लेकिन हमरा अंडा के दुकान से लड़की के कौन संबंध बा? जितना पूछो तानी उतना बताओ। ते अपना मुर्गा के अंडा अपना दुकान में से करा के 100 गो दिले रहलिस कि ना बताओ? हाँ दिले रहनी, तब का? बताओ तोरा में से मुर्गा के अंडा कौ गो खरीद के ले गो रे? 100 गो। सरपंच साहेब कुछ बुझाता? बुझात तो बा। एगो बात सोचतनी रे, कहीं मुर्गा अंडा देला? इहे तो बात बा, शुरुआत से लेके कहता कि मुर्गा अंडा देला। हमें लड़की के 100 गो मुर्गा के अंडा देले बानी। लागता ई गंडुआ झूठा बा। ठीक बा, मारो से करा के मारो से, यही तो लोग के इल्जाम लगा रहता। मार ई उल्टा सीधा बात कह के आ देख लो हमरा के फंसा देले बाबे रे। ये लड़की के हमारा अंडा के दुकान से कौन संबंध रहल? अरे बाप रे, अरे